चल बा हमर ठीक बा अपन ठीक बा। हां थोड़ी दिन को देखा कहीं गई लगता ना गइल ना रही। ना और यदि के का हाल चाल बा? अरे सब ठीक है बा। पिए होलन का? अरे मत पूछ महापियक्कर हम परेशान है एकदम पूरा घर तबाह बा। मत पूछ ननद के अलगे नौटंकी सास के अलगे ससुर के अलगे और इनकर तक पूछबे मत कर एकदम। चलो तू अपन बताव हम तो अपन घर से तबाह है। अब देखा कैसे गुजर बसर होई तब सोची कि अब कम से कम नैहर जाई तो सखी सहेली से मिल के कुछ उपाय लगावल जाई कि कैसे करी कैसे ना करी कुछ बतैबे करब। आओ सब बताव अपन हाल चाल। हमर ठीक बा हाल ठीक चाल। बा न? हाँ, ठीक बा। अरे हमार घरवा के स्थिति डाउन है एकदम एकदम पूछबे मत कर। अथी सास अलगे अलगे चली ससुर के अलगे ना एकदम एकदम इंडिया से बात बतावा यार सब। हमर सब ठीक है बा। बड़ा खुश नजर था एकदम लगता है कि एकदम लगता है लगन पार हो जाए का। ना दीदी ऐसे ना। क्या बोलत थी? अरे अरे हमार तो हो गई अब तू अपन बतावा तोहार कब ना अभी बहुत डोली ज्यादा उठी? अभी बहुत लेट बा। अच्छा अभी बहुत अभी लेट तो बा। हमार पढ़ाई चलत बा। पढ़ाई चलत बा चलत हम तो हमार पढ़ाई के ब्रेक लग गईल लेकिन अब आस बा तू सखी ऐसे सहेली कहत के। बड़ू तो हमरा के शादी करे के मन नहीं। अरे ना हो सबके ऐसा ही ना होला। अब हमार हो गईल देखा सब हमार जितना सखी बाड़ी सबके वही हाल हो जाए वैसन कुछ ना। आउ बताव और नाश्ता सब हो ठीक है गई? बा। हाँ नाश्ता हो गइल अभी नाश्ता करे के टाइम बा अभी तो अच्छा। खाना खा लेली। अरे हमके तो कुछ पते ना बा कब नाश्ता होला कब खाना होला। काहे? भी 2 बजे खाना के टाइम होला को बतावा वही में समझ में ना वाला। यहाँ रही तो सुबह चाय चले 7 बजे फिर नाश्ता चले फिर खाना चले। अरे यहाँ तो मजे मजा रहे। अब अपन बतावा सब। हमर सब ठीक है बा अभी पढ़ाई तू कर। मत रही हा सबके उहे हाल। अरे हम सुधार देव ना इतना सखी सहेली बाड़ू जब कुछ ना कुछ उपाय बतेबे करबू और सुधर जाइए लाइन पर आदमी अभी बिगड़ल बड़े ना ना जानलू। जीजा जी नहीं खाना का? अरे जीजा जी आइल रहने पहुँचा के चल गई ना। चल गइल। कहल कि तू रह 2-4 दिन फिर आई तो फिर ले जाई। शादी होइला में फिर कहाँ नहिरा नहिरा के फिर सपना हो जाला ना फिर एक बाद ए ससुरे में दीदी अभी आइल बड़ू अभी 10 दिन अब रह। अरे तब देख जइहा। हम तो कहते तू बतिया ली जीजा जी से कही कि दीदिया के रहे द। ए उधार पेलन हम ना बतिया उनका से। अरे दिनवा में ना पियले हो रतिया में तो तू दिनवा में बतिया ली हाल चाल ना पूछ सकेलू। हां वैसे पूछ सकेलू ना पूछी ह कि दीदिया के का हाल चाल बा ठीक रहेली कि ना रहेली। आओ बाकी सब ठीक है बा का करब बीतत बा। हां जाए दो। अब मम्मी पापा ये सब सब ठीक है बा। ठीक है भैया भाभी सब ठीक है बा सब ना। और पढ़ाई लिखाई सब ठीक चलत बा ना? हां सब बढ़िया चलत बा। शादी ब्याह के कोई चर्चा कुछ नहीं ना चलत अभी नहीं के अभी शादी नहीं करे के नहीं के अभी तो पढ़ाई करे के हाँ बा। हाँ खूब बढ़िया पढ़ाई लिखाई कर एकर बाद होई ना शादी तो करही के बाटे। शादी तो कोई ना आज ना तक कोई कल होइबे करी शादी बियाह लेकिन अपन कम से कम भविष्य के बारे में ये होला। देख अगर जे अच्छा से पढ़ाई लिखाई करके जेबू ना ससुरा और कोनो नौकरी वोकरी पा करके जेबू ना तो थोड़ा सा रहला कि हाँ हम पढ़ल हई नौकरी करीला तनी सास ससुर के भी थोड़ा सा मान ला कि नइखे नौकरी तो दबही के ना पड़ी तो नौकरिया हमार ना न होई का करी। हम तो खूब मेहनत कैली खूब कोशिश कैली कि कुछ के नौकरी हो जाए कम से कम तो हमरे एगो मौका रहत कि चल कुछ कोई बात में बोलती ना तो लेकिन अब का कहीं चल सब ऊपर वाला के दुआ रहे आशीर्वाद। दीदी जो हो गइल से। हाँ वो तो बात बा हो तो सब ठीक ठाक बा। तो किस्मत में हाँ जो रहे तौन होइल। आ सब बतावा हां सब तो हमर ठीक है बा। का चीज के ने खेत में। अरे हाँ हो देखो ना हमहू सोचली कि साग खोट ले वहाँ ससुरा में जइबू ना तो घरवा से ना निकले दी घरवे में रह एकदम। हम कही अब नहीं घरवा जाए तो दम तक घूमब तो पहले सखी हां सहेली तो बढ़िया ना बा दीदी सा घर में साग रहेली तो। अरे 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 अपन मन के जे खैले है साग वो घूमल है सखिया सहेलिया से तो उ चीजवा आ याद आवला ना का करबू का के खोटल देख देखो ना चना उना देखा तो कहीं नहीं देखा ना लौकता ना जाना तो नहीं। लेकिन चटनी उटनी मिल जाए ना तो बड़ा मजा आए। सरसों बा सरसों देख। सरसों चलो सरसों खोजल जाए खोटल जाए चलो सरसों और एक बात अरे रहे के बाद भी मजे मजा बा टेंशन मत ला। चलो आवो तो देखल जाए तू टेंशन मत लीहा ना। हां ना एकदम टेंशन ना ले देखो तो क्या चीज बा प्याज के भुनी हटा हो लागत तो इसमें